जय श्री गणेश बंधुगण मोर ये श्रीजी भक्ति चैनल को आपण मानक स्वागत। आज आसतु शुणा पारिवारिक शांतिर स्थिरता पाई गणेशंकर मंत्र पाठ। परिवार रे आर्थिक अभाव एवं कौनसी प्रकार मानसिक अस्थिरता कारणरू कलह क्लेश अशांति एवं पारस्परिक बुझामणार अभाव दृष्टिगोचर हेउथाए तेबे श्री शंकराचार्य विरचित एही गणपति स्तोत्र को 21 थर पाठ नित्य प्रति करिबा द्वारा परिवार रे विरोधी भाव विलुप्त हो जाए एवं अनुकूल वातावरण निर्मित हेबारे लागे। एपरि अनुभव हुए जेपरि परिवार रे केबे मध्य कौनसी अशांति नथिला। एही गणपति स्तोत्र को एही वीडियो माध्यम रे आपण पाठ करि परिबे एवं श्रवण करिवे। सुवर्ण वर्ण सुंदरम सीतेकदंत बंधुरम गृहीत पाशकांकुशं वर प्रदाभय प्रदम चतुर्भुजं त्रिलोचनं भुजंगमोपवीतिनं प्रफुल्ल वारिजासनं भजामि सिंधुराननं किरीटहार कुंडलं प्रदीप्त बाहुभूषणं प्रचंड रत्न कंकणं प्रशोभितांग्रियष्टिकम् प्रभात सूर्य सुंदरांबर द्वय प्रधारिणं सरत्न हेमनूपुर प्रशोभितांग्रि पंकजं सुवर्ण दंड मंडित प्रचंड चारु चामरं गृह प्रदेन्दु सुंदरं जुगक्षण प्रमोदितं कवीन्द्र चित्तरंजकं महाविपत्तिभंजकं षडक्षर स्वरूपिणं भजे गजेन्द्र रूपिणम् विरंचि विष्णुवंदितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदङ्गलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवं प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमाशु कामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवर प्रसादात् सुवर्णवर्ण सुंदरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीत पाशंकाकुशं वर प्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिंधुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्ग्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वय प्रधारिणं सरत्न हेमनूपुर प्रशोभिताङ्ग्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्ड चारु चामरं गृहप्रदेन्दु सुन्दरं जुगक्षण प्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षर स्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरंचि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मदघलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवं प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम्
अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदे तदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् शरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदे तदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् शरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदे तदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं
प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं
षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरिशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरिशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरिशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम्
नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकम् षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकम् षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम्
किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकम् षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमाशुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकम् षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमाशुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकम् षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम्
विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशं काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकम् षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशं काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकम् षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम्
दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् सरत्नहेमनूपुरप्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं
प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्ग्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् सरत्नहेमनूपुर प्रशोभिताङ्ग्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं पठेदेतदजस्रमादरात् पुत्री कळत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतैकदन्तबन्धुरं गृहीतपाशङ्काकुशम्बरप्रदाभयप्रदम् चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्ग्रियष्टिकम् प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वयप्रधारिणम् सरत्नहेमनूपुर प्रशोभिताङ्ग्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरम् गृहप्रदेन्दुसुन्दरं जुगक्षणप्रमोदितम् कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरैः सपुत्रवामलोचने महामुखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मोदगलुब्धचञ्चलालिमञ्जुगुञ्जितारवम् प्रवृद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकम् नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् दारिद्र्यविद्रावणमासुकामदं स्तोत्रं